ପରେ ସେ ଦେବକୀ ବସୁଦେବଙ୍କର ତାଙ୍କର ପୁଅ स्वयं कृष्णचंद्र आम घर के आसीछन परे हे पिला कृष्ण लेखे दिसुछन के बने मोर के मांगी हे पिला रूप यौवन के देख तो केनता करूथि संजय राम हा पिला तमे जदि कृष्णचंद्र हां हां कृष्ण तो स्वयं नारायणंकर अवतार जहार पाद पद्म के जुग जुग धरि हर ब्रह्मा तपस्या करी नहीं पाइले कोटि कोटि ऋषि मुनि तपस्या करी नहीं पाइले से प्रभु नारायण कणा इति राति हम घर को आसी नहीं गो हैं नहीं आ ओए गइला तुम के अंधार से तलवार लागु छ सकाल तेसी ना गो विश्वास करो भाई मुई से ही कृष्णचंद्र तुम्हें से कृष्णचंद्र हां हां मुई से ही कृष्णचंद्र तुम यदि प्रकृति कृष्णचंद्र हां हां हमें पिला के कथा पचरा पचरामा बाबू गो तमे प्रकृति कृष्णचंद्र बेले मोर बहुत हमके करबे गो काना करबे गो प्रश्न करबे कहि पारबो होय गो है गो कहे बता कहबे गो हे राधिका बोइले मोहन सुना सोना कही देव बाप गो पूर्व जन्म थे मोहन सुना क्यों पापा करी तुमर माता पिता क्यों पापा करी तुमर माता पिता बंदी घरे हे लगो जगत करते तुमर माता पिता पिला कृष्णचंद्र हां गो मई कृष्ण होचन स्वयं नारायणंकर अवतार देवकी दुख कष्ट के सही नहीं पारी कर माँ देवकी गर्भरे अष्टम गर्भरे भगवान श्री कृष्ण जन्म हेले हां हां हेले तमर माँ बाप आजिकल जदि भूल काम करबे बेले पुलिस बाबू माने बांधी करी थाना भितरे भरी करी जेल भितरे भरी करी मार मारसन हेले देवकी वसुदेव हेंता काहे भूल काम करिथिले जे दुष्ट कंस निकट तार जेल भितरे भरी थिला पिलार मां बुआ खना चोर बाटा हेबा के ठीक कथा तो पचरो छे चोर की चोर पिला के होय गो मई मते जाना पकड़ले पठा तो मोर मां बाप तो कह जोइ छ नै के सखा होय गो पिला आगन माँ बापा जन्म करी छन माँ बापार कथा ने बदलले हबा गो आग तमर माँ बापा काहे भूल करिथिले जे तुमको बंदी करे पाए ओहो मोर मां बाप कह गो पिला माई गो वाह सुनबो सुन राखते सत्य गो धन छिरो लागु आगो सी कृष्ण बैला सुन गो माई आगो जहा पचारिलो देवी बुझाई थे इ सुनु थाओ मन तेरी राधा माई किंपा बंदी हेले सही माई गो बाबू गो केतु ब्रह्मणा में मोर पिता थिले पत्नी को घनी तपस्या को गले समुद्र नदी प्रवेश जतन करिण कुश सुखाइले इ कपिला ता कला ग्रास नारी सो सठारु सुन संदेश
ମାଇ ବାବୁ ଆଦ୍ୟ ଯୁଗରେ ମୋର ମା ବାପା ଥିଲେ କେତୁ ବ୍ରହ୍ମା ଏବଂ କେତୁକା ତମର ମା ବାପା କେତୁ ବ୍ରହ୍ମା ଏବଂ କେତୁକା ନାମରେ କେତୁକା ଥିଲେ ଆଚ୍ଛା ସେମାନେ ସମୁଦ୍ର ବୋଲି ଗୋଟେ ନଦୀ ଥିଲା ହଁ ହଁ ସେ ନଦୀ ତଟରେ ଯାଇକରି କୁଷ୍କର ତାଙ୍କର ଶୁଖେଇ ଦେଲେ ଆଉ ସେମାନେ ତପସ୍ୟାରେ ରତ ବସିଲେ ଗୋମାଇ କୁଷ୍କର କାଟି କରି ଶୁଖେଇ କରି ତପସ୍ୟା କରୁ ତପସ୍ୟାରେ ବସିଛନ୍ ଆଚ୍ଛା ଆଚ୍ଛା ସେ ସମୟରେ କାଣା ହେଇଛି କାଣା ହେଲା? କପିଲା ବୋଲି ଗୋଟେ ଗାଈ ଆସିକରି ସେଇ ତାଙ୍କର କୁଷ୍କରଟାକେ ଖାଇ ଦେଇଛି ये माँ ऋषि काटला कुष्कर के कपी लगाई खाई देइछे ହଏ ହଏ तो काना हला से ତ ଋଷିଙ୍କର ଧ୍ୟାନ ଯେତେବେଳେ ଭଗ୍ନ ହେଇଗଲା ଦେଖିଦେଲେ ତାଙ୍କର କୁଷ୍କର ଆଉ ନାହିଁ अच्छा अच्छा ଏଇ କପିଲା ଗାଈ ଏକା ଖାଇଥିବ ବୋଧେ हाँ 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 ୟାକୁ ବାନ୍ଧିକି ମାଡ଼ ମାଡ଼ିବି ମୁଁ କହିକି हाँ हाँ କଣ କଲେ ଗୋମାଇ ଜାଣିଛ कौन कले बुआ ଆଗ ମାଡ଼ ମାରି ଋଷି ବନ୍ଧନ କଲେ बंधन कले ସୁରବି ଗାଈ ଯେ ତାହା ଦେଖିଲେ କପିଲା ଗାଈର ମା ହେଲେ ସୁରବି ଗାଈ हाँ हाँ ଦଶ ହାତ ଦୂର ଦେଖିଦେଲେ ତାଙ୍କର ଝିଅକେ ମାଡ଼ ମାରବାଟା ओहो बेले कपिला गाय के मार मार बटा सुरभि गाय देखि ସୁରବି ଗାଈ ଦେଖିଦେଲେ अच्छा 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 ସାମାନ୍ୟ କୁଷ୍କର ଟିକେ ଖାଇଦେଲା ମୋର ଝିଅ ବୋଲିକରି हाँ हाँ ଗୋଟେ ଖୁଟାତି ବାନ୍ଧିକରି କେତୁ ବ୍ରହ୍ମା କେତୁକା ଋଷି ମୁନି ମାନେ ହେଇକରି ମଧ୍ୟ ମାଡ଼ ମାରୁଛ निरीह ଯୁଗେ ଯଦି କାହାର କୁକୁରା ପଟି କିଏ ଯଦି ପିଟି ଦେଲା ଗୋମାଇ हाँ ଜୀବନଟା ନାଇଁ ସହୁଛି नहीं सो ନିଜର ଝିଅকে ପିଟିଲେ କିଏ ସହି ପାରବା नहीं सो नहीं नहीं सही। सही हाँ हाँ ତ କାଣା କଲେ काना करने ଆଗ କ୍ରୋଧେଶ୍ୱର ବିଶାପ ଦେଇଥିଲେ କଂସ ହସ୍ତେ ବନ୍ଦୀ ହେବୁ ବଇଲେ हेबु बोइले ଆଗ ବସୁଦେବ ଦେବ କିଏ ଦୁହେଁ ଜଣ जानते ଆଗ ବସୁଦେବ ଦେବ କିଏ ଦୁହେଁ ଜଣ ଦ୍ୱାପର ଯୁଗରେ ବନ୍ଦୀ ହେଲେ ପୁଣ ଗତ ଆଗେ ଦେଲି ବୁଝାଇ ପୂର୍ବ ସାହାପ୍ୟ ପାଇଁ ଦଣ୍ଡ ଭୋଗୁଛନ୍ତି ଗୁପ୍ତ ଭାଗବତେ ରହି ଗୁପ୍ତ ଭାଗବତେ ରହି ରାଧାମାଇ ବିବିସର ଗୀତେ କହି ବିବିସର ଗୀତେ କହି ରାଧାମାଇ बाबू गो ମାଇ ଗୋ ସୁରଭି ଗାଈ ଅଭିଶାପ୍ୟ ଦେଇଥିଲେ ବୋଲିକରି ସେହି କେତୁ ବ୍ରହ୍ମା ଏବଂ କେତୁକା ଦ୍ୱାପର ଯୁଗରେ ବସୁଦେବ ଏବଂ ଦେବକୀ ନାମ ବହିଥିଲେ ସେଥିଲାଗି କଂସ ବାନ୍ଧିକରି ସେମାନଙ୍କୁ ଦ୍ୱାଦଶ ଶିଙ୍କୁଳିରେ ବାନ୍ଧିକରି ମାଡ଼ ମାରୁଥିଲେ कपिला गाय के जनता बांधी कर मार मारले ଦ୍ୱାପର से ଯୁଗରେ द्वापर କଂସ जुगरे कंस बांधी कर संता ଦୁଃଖ କଷଣ ଦେଲେ ଗୋ ମାଇ ଆଗ ଆଦ୍ୟର କେତୁ ବ୍ରହ୍ମା ନାମ ଜାଣ ସତ୍ୟ ଯୁଗେ କୃଷ୍ଣ ବଲ୍ଲଭ ପୁଣ बल्लभ पुण ତ୍ରେତୟା ଯୁଗରେ ଦଶରଥ ବୀର वीर ଆଗ ଦ୍ୱାପରେ ହେଲେ ସେ ବସୁଦେବ आहा କପାଳ ଲିଖନ କେ କରିବାନ के करवान କପାଳ ଲିଖନ କେ କରିବାନ ଆଚ୍ଛା, ଆଚ୍ଛା। ପୂର୍ବରୁ ସାପ୍ୟଟି ଥିଲା ପ୍ରେମ ଶିଲା କଂସ ତାକୁ ବନ୍ଦୀ କଲା बाबू गो ମାଇ ଗୋ ये तुम्हें देवकीर कथा सिना कहलो ହଁ ହଁ वसुदेवर कथा सिना कहलो ହଁ ହଁ तमे देवकी गर्भरे जन्म ही कर तमे अन्य घरे पढ़ीछ ହଁ ମୋର ଦୁଲୁ ଦୁଲୁ ଦୁଲକୁ ଦୁଲା ମୋର କେଡେ ବଡ ଭାଗ୍ୟ ଗো ମାଇ ହଁ। ମୁଁ ଦୁଇଟା ମାର ଗୋଟେ ପିଲା आर गोटे तमर के माँ बापा थिले ନାଇଁ ସଖା ମତେ ଜନ୍ମ କରିଥିଲେ ଦେବକୀ ଆଉ ବସୁଦେବ ପାଳନ କରିଥିଲେ ନନ୍ଦ ରାଜା ଏବଂ ଯଶୋଦା जन्म करवा अलगा लोग सुख पाएबा अलगा लोग नहीं के तमर माँ बापा पूर्व जन्म रे भूल काम करथिले बोली कर बंदी घरे तुमको पाइकर तुमको पुओ परिकार नहीं पाइले ହଁ